शिव उवाच शृणु देवि प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम् येन मन्त्रप्रभावेण चण्डी चापश्रुतो भवेत् न कवचन्नार्गला स्तोत्रम् कीलकन्नरहस्यकम् न सूक्तम् नापि ध्यानम् च नन्यासो न च वार्चनम् कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलम् लभेत् अतिगुह्यतरम् देवि देवानामपि दुर्लभम् गोपनीयम् प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती मारणम् मोहनम् वश्यम् स्तम्भनोच्चाटनादिकम् पाठमात्रेण संसिद्ध्येत् कुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हुं क्लीं ह्सौं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा नमस्ते रुद्ररूपिण्यै नमस्ते मधुमर्दिने नमः कैटभहारिण्यै नमस्ते महिषार्दिने नमस्ते शुम्भहन्त्रै च निशुम्भासुरघातिने जागृतं हि महादेवि जपं सिद्धं कुरुष्व मे ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिका क्लीङ्कारी कामरूपिण्यै बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डघाती च यैकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी भां ह्रीं भों भोजटे पत्नी भां ह्रीं भों वागदीश्वरी ह्रां क्रीं क्रों कालिका देवी शां श्रीं शूं मे शुभं कुरु हुं हुं हुंकाररूपिण्यै जं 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 धनादिने ह्रां ह्रीं ह्रों भैरवी वक्त्रे भवान्यै ते नमो नमः अं कं चं कं पं पं द्यं शं ह्रीं हुं ऐं ह्रीं हं शं द्विजाग्रं त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पों पार्वती पूर्णा खां पीं पों पेचरीमता सां सीं सों सप्तशती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे इदं तु कुञ्जिका स्तोत्रं मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती यस्तु कुञ्जिकया देवी वीणां सप्तशतीं पठेत् न तस्य जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा